केसुआ सोचे लगे, भगवान, शिव जी मारहूं कही तेल कोन बचाही? ते एके झन बचाथे, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ह 10 घांव मुड़ी काट के अभिषेक कर दिस शिव जी। ता शिव जी कथे, रावण, 10 घांव जीवन ल समर्पण कर दे रे, जा, मेरा आशीर्वाद है, तेरा नाम दशानन होगा। 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती रावण। कइसे? जीवन भर अला लला करिस, कोनो ल मानबे नइ करिस। शिव जी कहे लगे, देख रे रावण, ते मोर चेला, अउ तोर इतिहास में नाम अमर हो जाही, ते भगवान से बैर मत करवा। लंकेश कोई कमी हे क्या कहिस? अला लला कहि दिस गा, भगवानो के बात ला नइ मानिस, देख, हे नी? अउ जब भगवान राम बाण संधान करिस ना, ओतकी जुवार शिव जी गोहराइस, मोर प्राण ला बचा ले महाराज, वो तो मुड़ी उड़ी सब ला गोंद डारे हे। अब ईच ला मारही, अब मोर बबा नइ बांचों कहे। शिव जी कथे, अमर रोगहा, अला लला केहे हस किहिस बा। राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? कइसे? उही परमात्मा ए, अउ 24 घंटा तोर गुरु हों में हा, अउ ओकर नाम में जाप करत हों, तेकर से ते बैर करबे त बांचबे कइसे? त ये बात हे भई, त ये मिट्ठू उड़ात हे। बिना त्रिशूल कुदाए लगे, बिना मारे, हाँ, मर्डर करे तोला नइ छोड़ंव। त शिव जी त्रिशूल का से बने हे? का से बने हे त्रिशूल ह? ना, हे नी, सोना के, के चांदी के, के तांबा के, के लोहा के, के लकड़ी के, का त्रिशूल हे वो? हैं? माटी के? आदमी हाड़ा त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कते आदमी मत का पावर रही जगत, एकर हथियार बनाए हे देवता मन। संत न होते दुनिया में तो जल जाता संसार। दधीचि नाम के महात्मा अपन शरीर ल पूरा दान कर दिस, अउ दान करिस ओकरे हाड़ा के हथियार बनाए हे। ये आदमी हाड़ा नानमुन पावर हे, तंत्र मंत्र म सब आगू हो जाथे ते ह। जतका भी अइसे, हाँ, वो धरे हाड़ा गोड़ा जादू मंतर वाला मन कइसे, वो कोलिहा हाड़ा हे कथा, मइनसे हाड़ा हे। हाँ, ता, अउ कुंवारी छोकरी मन के अउ जादा काम आथे। ता, अभी तीन ठन केस हो गे गरियाबंद जिला में, जवान जवान छोकरी मर रहिन, तेकर लाश ल निकाल डार रहिन, पकड़ा के सजा हो गे। हमरे गरियाबंद जिला के बात, अउ कहीं काम आत रही तो तत निकालत होही। कइसे? महाभारत में घलोक प्रसंग हे, शकुनी भांचे कहाया जा रहा, वो टोनहा रिहिस ओ हा, उदारी में नइ रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव हम। ता गा, वो अपन ददा के हाड़ा के पासा बना रहिस हे। अट्ठा रे कहे त अट्ठा, दुआ रे कहे दुआ, तिया रे कहे तिया। ता तो पांचों पांडव हार गे गा, भगवान जेकर साथ में रहिस ते हार गे। ता नानमुन बात हे, ये आदमी हाड़ा अब्बड़ काम आथे। उसने एक झन टूरा मोटरसाइकिल चलात रहिस, एती ल देख ना, हाँ, एती ल देख। एक झन टूरा मोटरसाइकिल चलात रहिस, अब एक्सीडेंट हो गे गा, एक्सीडेंट होइस त ओकर गोड़ टूट गे, गोड़ टूटिस ते रायपुर रिफर करिन, अउ रायपुर रिफर करिन त दू झन अउ गे रहा। एकर, हाँ, एक सरवा साहब, एकर गोड़ हाथ ल बनात, अरे ये तो पूरा टूट गे हे यार, काटना पड़ेगा। अरे बंड़वा हो जाही गा, कइसनो करके जोड़ दे गा, भले 1 लाख उपरहा ले ले। कइसे? 1 लाख उपरहा ले ले किहिस त रायपुर के बात हे, वो पइसा हे, सब हे। ता उहाँ मरे मुर्दा राख देथे 2 दिन ले। आजकल अइसे हो गे, पइसा का हो गे, वो मर गे तेमे अइसे लगा दिही, हाँ, पाइप, तइसे सांस लेथे कहे सही दिखथे वो। धुरिया ल देखही तोला जान नइ दे। पइसा बनाना हे, मतलब मरे मुर्दा के पइसा कमात हे आदमी, अतका पन हे नी, उही ला हरामी कथे। हराम के पइसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मर गे त मर गे, ओला छोड़ ना रे भई, ओकर संस्कार करन दे त नहीं, मर जथे ना तेकरो उपयोग कर देथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख भले उपरहा ले ले साहब, फेर गोड़ ला जोड़ देते किहिस, वो डॉक्टर, वो तो रायपुर के बात हे, छत ऊपर चघ गे, अउ छत ऊपर ले देखिस त एक ठन कुकुर मरे परे रहा। कुकुर, जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ला टांग देव कहिके अइसे टंगा हे गा। हाँ, डॉक्टर कथे, "रे कंपाउंडर हो, काय? जाव कुकुर के गोड़ ला गोंद के लानहू।" चाक ले गोंदिन अउ लानिन गा। कइसे? हाँ, आदमी के हाड़ा टूटे रहा तेमे कुकुर के हाड़ा ल फिट कर दिस डॉक्टर। अउ प्लास्टर कर दिस। अब 1 महीना के दवाई दे दिस, 1 महीना बाद आना। 1 महीना के दवाई खाइस तहां नइ सो मरीज हा। काटिस गा प्लास्टर ला, चल खड़े हो। दर्द करथे साहब, ले 1 महीना के अउ दवाई लेके जा। अब कोई टेंशन होही बाद में आबे। 1 महीना के दवाई खाइस तहां फेर आइस डॉक्टर कर। कइसे आय हस जी? छोटे बड़े होथे जी पाँव हा? सीढ़िया म चघथा त पिराथे, कमाथा धमाथा त पिराथे, धुन सुतथा त पिराथे, मोटरसाइकिल चलाथा त पिराथे, अइसे कहाथे गा। वो मरीज हे कथे, न तो छोटे बड़े नी होय साहब, न सिरिया म चेतथों त नी पिराय, न मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय। त काबर आ? एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एके ठन प्रॉब्लम हे, बाथरूम जाथों ते गोड़ अपने अपन टंगा जाथे। वो डॉक्टर कथे का टेबलेट मेबलेट नहीं हे, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव जी। अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे अजरहा। वो देवता धाम नी समझे, तोला काला समझही। ता, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुना गा ले ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले ना। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। अगहन पूस में झाड़ ठनकही, अगहन पूस में झाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गा। अरे माटी के चोला, अरे माटी के काया। हाँ, हाँ, अभी उझारत हे। वो समझ गे, मोला कहात, "ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ।" कइसे? अइसे बांधे बांधे मत रहो भई, आजे भर तो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर मिट्ठू उड़ाते उड़ाते जात हे, मोर प्राण ला बचा ले मालिक, कृपा कर दे कहि भगवान के नाम जाप करत हे। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं, रघु मतलब जीव, ये जतका बइठे हे तेकर नाम रघु हे, अउ नाथ मतलब भगवान राम। ता, हे नी? मंगर ल खींचत रहिस हे, हाँ, हाथी ल खींचत रहिस मंगर, त भगवान दौड़िस नी, ता गा, हे नी? हाथी गोड़ ला मंगर तीरे, तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। हाथी गोड़ ला मंगर धरे, तोला अबड़ गोहारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। मंगर ला मार के हाथी ला उबारे। भवसागर ले हरि। भवसागर ले हरि। भवसागर ले हरि, उबार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार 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 ले मोला। उड़ते उड़ते मिट्ठू चले जात रहय ता, मिट्ठू सोचे लगे, हे भगवान, कोनो डोंगरी में जाहूं ते ध्वस्त कर दिही, कोई पेड़ में बइठहूं त आग लगा दिही, ये महाकाल के त्रिशूल हे, कइसे करंव? त उड़ते उड़ते जात रहय, त अरनी माता गंगा में नहात हे, अरनी, प्रेम से बोल अरनी मैया की जय। तो अरनी कोन हे? लक्ष्मी का अवतार, व्यास नारायण के पत्नी अरनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण विष्णु जी का अवतार हे अउ अरनी हा लक्ष्मी का अवतार हे। अब आश्रम लगे, गंगा में नहाथे गा अरनी माता, अउ अर्घ देत रहय सूर्य देवता ल, नहाथन त अर्घ देथन, ओम सूर्य देवताय नमः, ओम गुरुवे नमः कहि, ओम कबे त मुंह पोंडा हो जाथे, होथे नी, ओम कबे त नी होय। हाँ, गुपचुप खाबे त से होथे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओम कहत रहय, मिट्ठू सोचे लग गे, "अरे, एकरे गर्भ म प्रवेश कर लेंव का?" कइसे मिट्ठू? हाँ, ये तो अमर कथा सुने हे, जो सोचही ते हो जाही, अतक पावर हे ददा। गोल्हांड म जीव परे हे, ओकर उत्पत्ति होय त नानमुन पावर हे। ओम कहत रहय ते सोचिस भर हे मिट्ठू, एकरे गर्भ म प्रवेश कर लेथे। अतका बारीक हो गे, छोटे बन गे त गर्भ म प्रवास हो गे। जेकर मुंह म खुसरी ते नी जानिस। भगवान की लीला हे जी। हनुमान जी जब लंका गिस हे ता, हे नी, हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा, लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन। हव, बने निडर हे, हाँसत ले आत, बबा कर जहूँ रे कहे। आ जथे तेला का ददा, तपन मन हा निडर राते गे रहन कीर्तन में गा, अउ कथा बोलन, त नहाय ल जान नंदिया दा, त वो माता राम अतकी बर लइका ल धर रहा ते कहा, "उदे, बाबा ए, लेग जही कहाय गा।" अब एक दिन देखेन, दू दिन सुने, मैं तीसरा दिन उसने कही, "तू ओकरे घर खुसरे में।" कस ओ दई कथों, "काय बाबा, हमर लइका चोर सही दिखथन तोला वो?" कइसे? अभी लइका ल इसने डरवाबे त कते साधु संत कर जही वो। अब नहीं बाबा, इसने ठगत रहे हो, काला ठगत हस? है नी, कोरा कागज हे, तेमे छप्पा लगात हते। हव, साधु मन ल चोट्टा समझबे का? ये कोई भी आथे ना, तेकर सत्कार करव। हव। बिल्कुल, कई झन मन कोनो मांगइया जंगइया आगे तेकरे अपमान कर देथे। भिक्षाम देहि माता, तो ददा भर दे या। भाई उसने मत बोल, मीठा सबसे बोलिए और सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। ता अरे बचन, कठोर बचन बोलेच के नहीं होय रे भाई, माता मन। काबर लक्ष्मी हो तुमन? हाँ, माता कोरसे अउ मेघा बरसे कथे, दाई मन दे दिही ते पूरी जथे। ये दे। अब ते काबर उसने कहत हस गा? भिक्षाम देहि माता राम, तोर ददा भर दे, तमाशा करत हस। जांगर ल बोहे, अरे ओला उसनेच बना हे, है नी, भगवान उही काम धरा दे हे ओला। ये दे, ते दाता बने हस गा, तोला भिखारी नहीं बना हे का? ते दाता हस, तोर घर हावे, अपन आप में गर्व महसूस करना चाहिए आदमी ला कि मोर कर कुछ हे तब कोई मांगे ला आहे मोर कर। कइसे? मोला ते देने वाला हस प्रभु, अब मैं एला देत हंव। हाँ, ये भाव रही ना, तब भगवान के जल्दी प्राप्ति होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन माता अइसे लिपत रहे गा, अइसे पचगुच्चा माटी डहर निकलत हे लिपत लिपत। ओतकी जुवार बड़े जान साधु एक झन पहुंचिस, चेंको रेंको करत करत। हाँ, वो गेट में खड़े होइस अउ कहे लगे, "भिक्षाम देहि माता राम।" चेंको रेंको करत। तोर ददा भर दे इहाँ, जवान जवान मन आ, अउ नी देखत हे ना कोन हे ते, लिपत। "भिक्षाम देहि माता राम," फेर कहिस गा, जे पाथे ते आथे दई, इहाँ जातिन मुहुँ टारतिन ते कहा, लिपतेच। "भिक्षाम देहि माता राम" किहिस नी, ये उनिस न पुनिस अउ लिपत रहे ती पोतनी में पलट के भदाक ले मारिस अउ ले, ये दे कहे। अउ मारिस त आँखी मुंदे रहा, चेंको रेंको, वो पोतना हे गा, फट ले छाती में परिस साधु के। फट ले झोंकिस साधु, ओहो, किहिस हाँसे लगे। साधु, वाह भगवान, आन दारी जांव काकरो घर दूध दही दे दे, दार चौंर दे त तोल खिचड़ी बनांव, भोग लगांव, दूध दे त तोल भोग लगा दे। कइसे? हाँ, आज भिक्षा म पोता मिले हे ददा। दाई, ते अनमोल भिक्षा देत मोला पोतना दे हस ना, जा ई दिन के आत ले तोर घर में पोता आही कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले तोर घर में पोता आही कहिस, वो मारे रहे पोता म फेंक के ते डोकरी सुकुरदुम हो गे। हई, मोला गारी दिही कहत रहे हूँ, दई, ये तो वहाँ आशीर्वाद देत हे। साधु क्रोध नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला पोता दान करे ना, जा ई दिन के आत ले तोल पोता मिलही कहि दिस गा। हाँ, साधु हाँसत ले चल दिस। अउ जाके ओला गंगा जी में धोइस ओला। वो तो सूती केंदरा हे। सुखो दिस, अउ एक ठन धागा निकाल के बत्ती बना दिस ओहा। अब बत्ती बना भगवान के मंदिर में दिया जला दिस, प्रभु, आज दान में ही मिले हे पोता, है नी? अउ मैं आशीर्वाद दे हूँ कि जा तोल पोता मिलही कहिके, त तोर मंदिर अंजोर करत हे, कृपा कर देते प्रभु। ओकरो घर में दिया बरइया नाम देते, कहि भगवान आराधना करत हे साधु। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात बात हे रे ददा, तोर मन में संतोष राख, तोला मिले हे ना, उही तोर भाग में हे। भगवान के जोत जला दिस अउ साधु निवेदन कर दिस, प्रभु, अउ नहीं तोर मंदिर ह त अंजोर होगे, ओकर दे से, ओकरो घर में डेढ़ ठीक दिया बरइया दे देबे। मैं आशीर्वाद दे हंव त मोर बानी ल सफल बना देबे। साल भर में साधु घूमत फिरत हे रहिस, चेंको रेंको, ओ तो नाती ल धर के बइठे रहय डोकरी। देख डारिस साधु, लीला फेंक के मारे रहेंव दई। अइसे किहिस, लइका ल जाके ओकर सरन में सुता दिस। हाँ, कइसे करथस दई? कथे, तोर आशीर्वाद हे बबा। एक दिन तोर अपमान करेंव, वह पोता म फेंक के मार देंव, अउ ते मोला आशीर्वाद दे, जब तोला पोता मिलही कहिके। हाँ, ये तोरे आशीर्वाद हे, ये प्रभु के आशीर्वाद हे। बेटी, मोर में का सामर्थ्य हे, मैं तो ओकरे सेवक हंव, हे नी? दान में जो मिल गे तेला भगवान ल भोग लगाथंव, मंदिर के में उपयोग करथंव। ये दे, अब दे तहू उपयोग होगे, ते तोर बर भले पोता हे, लेकिन मोर बर ओला जोत बत्ती बना देंव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जोत जला देंव त आज घर तोर डेरोठी म दिया बरइया। ये डोकरी रो डारिस गा। त देखो, अपन आप ला अच्छा बना के रखव, तोर चरित्र चित्रण करे दूसरा। ते कठोर मत बन भई, कोनो गाली भी दे देथे ते सहि जा न भई। हाँ, वो समय अइसे आही, ते एक दिन तोला, हाँ, तोर करा आना पड़ही। हमर जीवन में उतरे तेला बताथंव। ता मोला खुदे नइ देत रहिन हे लड़की वड़की। सोझ बतात हंव मैं, समझ जाव। गरीबी परिस्थिति गा, आठवीं पढ़त रहेन, हमर पिताजी बीत गे। आघू म हनुमान जी के मंदिर, ए पार शीतला, ए पार ठाकुर देव, अउ तीनों पूजा करना हमर बचपन से आदत हे। बीच में त हमर घर हे, उही कल्ला गांव वाला मन दे रहा। हमर पिताजी आज्ञा दिस, देख बेटा, आज पहुंचनी रे, जुड़वास नइ होथे गा। हाँ, त शीतला साफ सफाई करो, चलो उठो। उठ के हमन गे हन, अउ मुंह धो के आत ले हमर पिताजी प्राण ल त्याग दिस। 1 रुपया के दवाई नहीं, न कोई सूजी, न पानी, केवल आज्ञा भर दे हे मोला कि भगवान के चल साफ सफाई करो, मंदिर देवाला पूजा करना हे। ये अब पिताजी के बीते के बाद 1 महीना नइ जीस हमर माँ, वो खटिया धरिस नहीं, त उठबे नइ करिस। हाँ, अब आखिरी दिन में गे रहेंव, अब भई पिताजी बीत गे त का करहूँ, त ढोलक झुमका बजाय जांव गुरुजी सन। अंतिम समय में पूछिस मोला, हाँ, कहाँ हे रे कामता ह? कथे, वो कथा म गे हे महाराज सन दाई। कथे, त जा बेटा, वो गद्दी तोला प्राप्त होही मोर आशीर्वाद। पहिली झुमका बजांव, ढोलक बजांव, त पेटी सीखेंव, आज ओकरे आशीर्वाद हे, जो मरत मरत मोर महतारी आशीर्वाद दिस नी, त साल भर, 2 साल के गद्दी मोला मिले रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरत मरत आशीर्वाद दिस, जा तोर गद्दी अमर रही बेटा, मोर आशीर्वाद। दोनों माता अउ पिता अउ गुरु घलोक आशीर्वाद दे हे मोला। हाँ, कथा चलत रहय, सब जनता बइठे हे, पाछू म गुरुजी बइठ गे, मैं नइ जानंव। पीठ ल ठोंकिस, श्री श्री 108 श्री सिया भुवनेश्वरी शरण जी व्यास सिरकट्टी आश्रम। पीठ ल, ले रे, धीरे धीरे निंदत रह, तहन धाने धान होही बेटा। ओकर आशीर्वाद, दीवान जी आशीर्वाद दिस, कोनो ल खुशी रह नइ कहय। पवन दीवान, हाँ, साधु मन बतई तो खुशी से रह नइ कहय जी, कतको पाँव पर, मैं गेंव पाँव परेंव, कहीं नइ किहिस, मैं केहेंव खुशी रह नइ कहत गा, केहेंव, भद ले दिस पीठ ल मोर, जा खुशी रह, ओकरे त आशीर्वाद हे, आज जगह जगह मिलत हे। तो माता पिता गुरु सबके आशीर्वाद मिलिस भई। हाँ, अउ जग में गे रहेन तब ऊंचे देखिन, हाँ, महाराजी लो नी देत रहिन मोला। हाँ, महूं त अब्बड़ ढोलक बजांव एकरे सही। तड़, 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 तड़। यहाँ मन फोरा परे रहय इससे। त ठंडा घरी ते मन में बोरो प्लस लगान चटक जाय, लहू फेंक दे, अतका बाजे। कीर्तन में त बाजे चूस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी देत रहय, कहीं नहीं हे, नी दे। अइसे कथे, अब जान देव भई। गुरुजी कथे, ले रे होही, भगवान के दया हे। हाँ, ओकर डोकरा बबा कथे, अरे कहीं नी रहय, नी रहय गा, लइका बने हे, दे दे। दे दिन त अइसे होगे, त भगवान के अइसे कृपा, तीन तीन घर घर। हाँ, नगर पंचायत छुरा म घर, हे नी, जिला गरियाबंद में घर, फेर हमर पंचायत में घर। तीन तीन जगह, दू दू जगह रहन नहीं, एक जगह रथन, हे नी? भगवान के अइसे दया, साइकिल नी रहिस ते 13-14 लाख के गाड़ी में घूमथन। कइसे? हाँ, अउ ससुरार के मन मोरे 10 लाख लागत। बने बताय बात बने होथे नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देन भांटो कथे धान ना, अउ का तमाशा तो हे, अउ का। ता, अउ सारा ह सब ले काकरो सारा खराब नहीं, वो विवेकानंद ले कम बुद्धिमान नहीं रहय काकरो सारा। ता, देन भांटो कथे, अब व्यवस्थापक में लगिस हे। हाँ, मंडी वाला। हाँ, तो लागही जी दू चार पैसा कथे, धर, मंत्री से बात कर देते, कथे, ले राज्यपाल कर चल देहूँ कहीं। अभी दिवाली मिलन में बलाय रहिस हे, अइसे अइसे बात हे। अब कोन हे कथे, मोर सारा हे, ले, अब ठीक हे रे भाई। ये त हड़ताल होगे, धान नी लेत, अब मोरे धान नी लेवाय। तोला व्यवस्थापक बना तहूँ कोई मतलब नहीं परे यार। तब मैं का करूँ जी, वो डहर ले शासन बंद हे तेला। यहाँ प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे बर तो मोला अउ टोकन कटाए झन लागे, जाए झन लागे, कहि तोला व्यवस्थापक बनाए। अब यहाँ तमाशा करत हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त मालिक के दया हे भई, तेहा कोनो ल कमजोर मत समझ। ओकर, है नी, वो रंक ला राजा बना दिही अउ राजा ला रंक बना दिही। भगवान कइसे दया, त सुंदर जीवन बीतत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर साल देवी की आराधना करथन। मैं चैत्य नवरात्रि में रथों 9 दिन घर में, तहन अउ 12 महीना नहीं पाते, 12 महीना बैरासू में। अउ 9 दिन भर रथों, वही 9 दिन के साधन हे। ये साल देवी भागवत हे। हाँ, कालेश्वर महाराज जी के, ये द्वारका में भागवत पढ़े, झेंझरा वाला महाराज हे नी, ओकरे भागवत। अब भागवत वागवत ला करवाते नहीं जी, कथे त ले आबे रे भाई। ओकर गद्दी मोला दे दे रिहिसे बिलासपुर में, 12-13 साल ले गे हूँ जी। अउ ऊंचे ऊंचे जवई ह, तब ते चल देते, कथे ले ठीक हे, लेकिन एक दिन आबे ते। वहू आइस। हाँ, एक दिन बइठिस गद्दी में, संबोधन करिस, उहाँ मोला बइठारिस, अपन बगल में बइठ गे, अउ आज पइसा चढ़इया तेल ओला देत जाय मोला। मोला शरम लागे, हे भगवान, अतका बड़ महाराज, अउ मोला पइसा ला मरत हे कहे। हाँ, त अभी भागवत होही, देवी भागवत में झारा झारा नेवता हे तुमन ला। चैत में आहू कहा। वो तो मेला हे हमर घर, देवता धामी वाला जादा आथे। ई कथे बरसथे। ता जवान जवान लड़की मन देवता चघथे गा, है नी, वो देवी देवता नहीं होय, सब तमाशा हे। गौरी गौरा गाना चघ गे, तिही म चघ गे। एको कनी एक पतरी के हे, ती कहत आथे, या देवता अतका सस्ता हो गे, वो खखवा गे का? एक कनी कहीं गाना गा देवे, परब ले परब आ जाही। मैं कंकाली नो कहा हे, हाँ, परथे बेद नहीं, नहीं, मैं जाहूँ बाबा। उसने वाला ज्यादा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो ये साल झारा झारा नेवता हे। हाँ, समिति वाला मन ला देते छन रे दादा। नवरात्रि में नहीं, ते एको दिन तो दर्शन दू जी। तीन-तीन दिन ले इहाँ हमन ला खवा हे, तो हमरो घर एको कनी नहीं खाऊ। है नी, भंडारा तो रथे 9 दिन ले, अउ उही साधन हे, अउ कृपा हे, इहाँ ल दान पाबो तेला हमन ओ डहर ढकेलथन। बिना दान अउ लेबे, है नी, अउ नी खर्चा नी करबे, दान तहू नी करबे, कइसे तरबे गा? हाँ, वो दान दे हे तेला हमन ला दान करना पड़थे। ता अब 51,000 रुपया त आश्रम में दूं, 17 करोड़ के राम मंदिर बने हमर सिरकट्टी आश्रम में। हाँ, अब 6 जनवरी से 12 जनवरी तक 51 कुंडी यज्ञ हे अउ सब ल नेवता हे, उहाँ जाना हे। 17 करोड़ के राम मंदिर, अब मूर्ति कोन जनी कतका के ते। मैं भी डहर रथों बैरासू, एको दिन जाहूँ त गुरुजी से मुलाकात होही, बताही त 51,000 अभी। हाँ, ले गुरुजी मोर डहर ले। हाँ, हमन तो इहाँ दार भात खात रथन भई कही। आश्रम में तो कम कुछ न करे के लागही का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, त दान हमन लेथन त हमन ल देना पड़ही भई। अउ नी देबो त कइसे बनही? अउ नी तो ब्राह्मण भोज करवा, अउ नी तो भंडारा ल करवा, अउ नी कोई प्रकार के मंदिर देवाल म धर्म काम करवा, तब तो बनही। तब तो हमन तरबो गा, सब्बो ल बोजई म लगाबे, तोर बबा ल बांचबे। हाँ, गड़बड़ हे। एकरे सेती दरिद्र होथे गा। हाँ, सब्बो ल खवई बोजई म लगाबे नहीं तो ओकर कभी झोली कभी भरे नहीं, ओकर मन में दरिद्री रथे। ता संतोषी होना चाहिए भिक्षुक ला। सुदामा पांच घर ल मांगे बिचारा, अतका गरीब रिहिस हे, अतका जगह धोती सिले रहय त उ सिले के जगह च नी रहय। अइसने गरीब कोई हे? आगे चल के होय ना, आगे चल के होय नहीं होय। अउ पांच घर ल मांगे अउ मिल गे तेल खा, छठवा घर नहीं जाय, लइका मन भले लांघन सूत जाय। ता, त मांगना हे त उसने, हाँ, जो मिल गे तिही म प्राप्त हो गे ते पर्याप्त हे, इही संतोष हे ददा। हाँ, एक झन